हाँ, कहने लग्या, हे रे मैं मर ग्या तै म्हारे हिंद के, के सूने डेरे हो जांगे। कहने लग्या कि मैं मर ग्या तै म्हारे हिंद के, के सूने डेरे हो जांगे। और बात अच्छी लगे तो आशीर्वाद के तौर पर आप सभी की तालियां चाहूंगा। हे रे मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ओ मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ए मैं मर ग्या तै म्हारे हिंद के सूने डेरे हो जांगे। मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ओ मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। और कहने लग्या कि अंग्रेजों, थोड़े दिन के बाद देखना तुम्हारा क्या हाल होने वाला है। पहली बात के अंदर कहने लग्या, हे रे आपै जळ के, हाँ, आपै जळ के मर जाओगे, आपै जळ के मर जाओगे। आग गेर दी पाती में, थारे राजा का दीवा बुझेगा, तेल रहे न बाती में। ओ थारे राजा का दीवा बुझेगा, तेल रहे न बाती में। पाप की कोली भर रे सो थारे, पाप की कोली भर रे सो थारे, अधर्म रहे न गाती में। फांसी तोड़ो, घिट्टी घोटो, चाहे गोली मारो छाती में। ओ फांसी तोड़ो, घिट्टी घोटो, गोली मारो छाती में। मरे हुए भी सेदेंगे रे, ओ मरे हुए भी सेदेंगे रे। सर्प बघेरे हो जांगे। मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। मेरे किसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। और कहने लग्या कि वो दिन अब दूर नहीं। अंग्रेजों से कहने लग्या कि इस हिंदुस्तान के अंदर अब वो दिन दूर नहीं कि अलग से कानून होगा, हमारा पुलिस महकमा अलग से होगा। और दूसरी बात के अंदर वो शेर दिल भगत सिंह क्या कहता है, आइए। इब नहीं रहण का काम म्हारे हिंद में, नहीं रहण का काम म्हारे हिंद में, थारा नहीं गुजारा हो। के ले के थारे धोरे पुलिस महकमा म्हारा हो। ओ के ले रे के थारे धोरे पुलिस महकमा म्हारा हो। कितनी पलटन, कितनी पलटन हिंदुस्तानी, गेल्यां फौज नगाड़ा हो। घोड़्यां पे चढ़ कर लड़ाई, वो जाट रिसाला न्यारा हो। ओ घोड़्यां पे चढ़ कर लड़ाई, रिसाला न्यारा हो। यार मारे टप्पे मंडेरां पर के, ओ मारे टप्पे मंडेरां पर के, म्हारे इसे बछेरे हो जांगे। और भतेरे हो जांगे। ओ मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। और मैं मर ग्या तै म्हारे हिंद के लुब्बा ढेरे हो जांगे। मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ओ मेरे जैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ये हमारे दादाजी श्रीमान ओम प्रकाश लंबरदार जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं इस रागनी पर। लंबरदार साहब का बार बार धन्यवाद। और कहने लग्या कि अंग्रेजों, बहुत हुआ। कहने लग्या कि बहुत अत्याचार तुम लोगों ने हमारे भारतवासियों पे किए हैं। आज वो समय आ गया, अंतिम समय में तीसरी कली के अंदर वो भगत सिंह कहने लग्या, ये रे थारे कैसी, हाँ, थारे कैसी कुबध किसी नै बिल्कुल नहीं करी जा सै। थारे दर्द की मारी जनता आपै जली मरी जा सै। थारे दर्द की मारी जनता आपै जली मरी जा सै। गऊ हत्या न बंद करी या, गऊ हत्या न बंद करी या, पाप की नी भरी जा सै। मेरे मरण तै इस कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। मेरे मरण तै कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। धन्यवाद। ये मेरे अंकल जी हैं, मैं इनका धन्यवाद करना चाहूँगा। इनका, एक मिनट, एक मिनट अंकल जी, आइए। ये जो आज के बीच में, आपके बीच में जो रिकॉर्डिंग हो रही है, एनडीजे कंपनी से बड़े बड़े अच्छे अच्छे कलाकार जो आप देखते हो, ये मेरे अंकल जी श्रीमान राजकुमार जुनेजा जी एनडीजे कंपनी के मालिक हैं। आज हमारे इस गांव में आए, इनका मैं बार बार धन्यवाद देना चाहूंगा। जोरदार ताली से स्वागत करेंगे, जोरदार ताली। एक बार 100 रुपए से आशीर्वाद देते हैं अंकल जी, एक बार जोरदार तालियां चाहूंगा। बड़े अच्छे अच्छे प्रोग्राम आप इनके माध्यम से देखते हैं। आइए, क्या बताया तीसरी बात के अंदर? ये रे गऊ हत्या न बंद करी, गऊ हत्या न बंद करी, इस पाप की नी भरी जा सै। मेरे मरण तै इस कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। मेरे मरण तै कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। भगत सिंह मारा फांसी दे, भगत सिंह मारा फांसी दे, नू घर घर बेरे हो जांगे। मेरे जैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ओ मेरे जैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। और सज्जनों, अंतिम चौथी बात के अंदर दादा मांगेराम जी ने तोड़ कर दिया, के बता दिया बजा के। हाँ। मांगेराम, श्री मांगेराम कह टूटेगा ना, मांगेराम कह टूटेगा ना, सदा किसे का मेल रहा। भगत सिंह की छाती ऊपर क्यों तान छुपर के सैल रहा। भगत सिंह की छाती ऊपर। आप नतीजा थारा, आप नतीजा निकलेगा रे, कौन पास कौन फेल रहा। श्री कृष्ण की दया ते दिखे यो थारा म्हारा मेल रहा। ओ श्री कृष्ण की दया से सुन ले, थारा म्हारा मेल रहा। जैसे यादव बंसी खेले। सिंह और भतेरे